अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। आमीं ॿुधी रहिया आहियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अवांजी ख़िदमत में प्रोग्राम पेश कजे थो ख़बरुनि जी दुनिया। 11 अप्रैल 2026 छंछर जे ॾींहुं प्रोग्राम ख़बरुनि जी दुनिया साण करे आऊं अवांजी ख़िदमत में हाज़िर अवांजो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। सभ खां पहिरियां पेश करियूं था ख़ासि ख़बरूं। सिंधी ॿोली जो आलमी ॾींहुं। हैदराबाद में सेमिनार मुनक़िद। तालीमी इदारनि में सिंधी ॿोली लाज़मी पढ़ाइण जो मुतालबो। ख़ानगी स्कूल में सिंधी ॿोली आर्ज़ी निसाब तहत पढ़ाइण जी मज़मत। सैयद ज़ैन शाह काज़ी ख़ादम ॿिनि चयो आहे त सिंधी खे क़ौमी ॿोलीअ तौरु आइनी हैसियत ॾिनी वञे। मीरपुर ख़ासि में मेडिकल जी शागिर्दियाणी फ़हमीदा लगारी जी ख़ुदकशी वारे वाक़े जी जाच शुरू। का बि गिरफ़्तारी अमल में न अची सघे। इंसाफ़ लाइ मुख़्तलिफ़ शहरनि में मुज़ाहिरा। वारसनि जो मीरपुर ख़ासि में धरणो। महांगाई ख़िलाफ़ मुख़्तलिफ़ शहरनि में एहतिजाजी मुज़ाहिरा। हैदराबाद में वकीलनि जो धरणो। ईरान जो वफ़द पाकिस्तान पहुची वियो। ॻाल्हियुनि जे आगाज़ खां अॻु लिबनान में जंग बंदी जो मुतालबो। अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रंप चयो आहे त ईरानी जेकॾहिं ज़िंदा आहिनि त उहे सिर्फ़ु ॻाल्हियुनि लाइ ज़ेर आहिनि। शहीद नज़ीर अब्बासी जी सालगिरह मल्हाई वई। सिंध हारी कमेटी पारां हैदराबाद में तक़रीब मुनक़िद करे भेटा पेश। मोरो वाक़े जे असीरनि जी आज़ादी लाइ वारसनि जो एहतिजाज बदस्तूर जारी। टंडो बागो में मुस्तहक़ औरतुनि जो रक़म कटौती ख़िलाफ़ एहतिजाज। चूहड़ जमाली में रोज़गार लाइ इलाइक़े वासियुनि जो धरणो। फरीदाबाद में पुलिस ख़िलाफ़ मुज़ाहिरो। गंबट में पिणु क़ौमी कारकुननि जो बदअमनी ख़िलाफ़ एहतिजाज। हाणे पेश करियूं था तफ़सीली ख़बरूं। सिंधी ॿोलीअ जे आलमी ॾींहं जे हवाले सां हैदराबाद में सेमिनार मुनक़िद कयो वियो। हैदराबाद में सिंध यूनाइटेड थिंकर्स फोरम पारां प्रोग्राम मुनक़िद कयो वियो। सिंध यूनाइटेड थिंकर्स फोरम तरफ़ां सिंधी ॿोलीअ जे बाइख़्तियार इदारे में मुनक़िद कयल सेमिनार दौरान क़रारदाद पास कंदे चयो वियो त 10 अप्रैल खे सिंधी ॿोली जो आलमी ॾींहुं क़रार ॾियूं था। हीउ ऐवान हुकूमत पाकिस्तान खां घुर करे थो त सिंधी क़ौम जे तारीख़ी वजूद खे तस्लीम कंदे पाकिस्तान जे आइन में तरमीम करे सिंधी ॿोली खे क़ौमी ॿोली क़रार ॾिनो वञे। सिंध हुकूमत खां मुतालबो कयो वियो त सिंधी असेंबली मां सिंधी ॿोली क़ौमी ॿोली जो बिल पास कराए क़ौमी असेंबली ऐं सेनेट मां बि उहो बिल पास कराइण में पंहिंजो किरदारु अदा कयो वञे। सिंध हुकूमत खां इहो बि मुतालबो कयो वियो त सिंध जे समूरनि इंतिज़ामी अदालतनि पार्लियामानी ऐं सरकारी लिख पढ़ सिंधी ॿोली में लाज़िम हुजण जे क़ानून ते अमल दरामद करायो वञे। सरकारी तालीमी इदारनि सां गॾोगॾु समूरनि निजी तालीमी इदारनि में नर्सरी ऐं KG खां वठी आला तालीम ताईं सिंधी ॿोली जे निसाब खे लाज़मी क़रार ॾेई उन ते सख़्ती सां अमल दरामद कयो वञे। पंहिंजे घर ॿारनि जी तालीम समाजी सियासी ऐं मुआशी सरगर्मियुनि में सिंधी ॿोली जे वाहिपे खे अवलीन तरजीह ॾियारण जी पिणु अपील कई वई। सिंध जे अवाम खे अपील कई वई त कराची खां कश्मीर ताईं सभिनी साइन बोर्डनि इश्तिहारनि ऐं कारोबारी कार वहिंवार में सिंधी ॿोली जो इस्तेमालु आम कयो वञे। सॼी आलमी सिंधी कम्यूनिटी खे अपील कई वई त सिंध ऐं सिंधी ॿोली जी तरक़ी में पंहिंजो निमाया किरदारु अदा कयो वञे। उन मौक़े ते ख़िताब कंदे SUP जे सदर सैयद ज़ैन शाह चयो त सिंधी ॻाल्हाईंदड़नि जी अक्सरियत सिंध मुल्क जे ॿियनि हिसनि ऐं दुनिया जे मुख़्तलिफ़ मुल्कनि में रहे थी, पर इहा वॾी सितम ज़रेफ़ी आहे त सिंधी ॿोली खे भारत में क़ौमी ॿोली जो दर्जो हासिलु आहे, जॾहिं त हिते उनखे इहो हक़ न ॾिनो वियो आहे। हीअ तारीख़ी ऐं सक़ाफ़ती नाइंसाफ़ी फ़ौरी तौरु दुरुस्त थियणु घुरिजे। सिंधी सिर्फ़ु हिकु ॿोली न आहे पर हिकु सुञाणप आहे ऐं उनखे क़ौमी ॿोली तौरु मुकमिल आइनी हैसियत मिलणु घुरिजे। सैयद ज़ैन शाह वधीक चयो त असां सिंधी ॿोली जी तरक़ी ऐं वाधारे जा ख़्वाहिशमंद आहियूं,
पर उनखे मुल्क जे आईन ऐं क़ौमी ॿोली जो दर्जो ॾियारण लाइ शाइरनि, अदीबनि, स्कॉलरनि ॿोली जे घण घुरण ऐं सिंधी क़ौम जे ताउन सां ज़रूरु मंज़िल खे पहुचाईंदासीं। असां घुर था करियूं था हुकूमत सिंध जे अदालती तोड़े ॿियनि इदारनि में सिंधी ॿोलीअ खे लिख पढ़ वारी ॿोली ते अमल कराए। सिंध में ॿोली जी तरक़ी ऐं तरवीज लाइ क़ाइमु इदारनि जी हालत ते अफ़सोस थिए थो। साॻे वक़्तु इहा उमेद बि रखूं था त इदारनि में वेठल सिंधी कामरा पंहिंजी मादिरी ॿोलीअ जी तरक़ी लाइ ज़ाती मुफ़ादनि खां मथां उथी सोचींदा। सैयद ज़ैन शाह चयो त ॿिया सूबा बि जेकॾहिं पंहिंजी मादिरी ॿोली खे क़ौमी ॿोली जो दर्जो ॾियारण लाइ कोशिशि कंदा त असां संदनि साथ ॾींदासीं। सेमिनार खे ख़िताब कंदे नामिरे लेखक ऐं अदीब काज़ी ख़ादम चयो त भले का ॿोली पाण में ॿियनि ॿोलियुनि जे लफ़्ज़ हज़म करे, पर शाहूकार ॿोली उहा आहे जेका ॿियनि ॿोलियुनि खे पंहिंजे लफ़्ज़ अता करे। जॾहिं त उन मौक़े ते सेक्रेटरी सिंध यूनाइटेड थिंकर्स फोरम रमज़ान बुर्ड़ो ॿोली जी डिजिटल तरक़ी में माजिद भुरगड़ी, शबीर कुंभार, सतार ज़रगर, राजा सांद, सनावला मंगणे जो सुमेत माजिद भुरगड़ी लैंग्वेज इंजीनियरिंग इदारे जी टीम खे साराईंदे खेनि ख़िराज तहसीन पेश कयो। प्रोफेसर याकूब चांडियो ॼाणते रसद जी कानून मूजिबि हाज़रीन खे अपील कई त उहे ख़त लिखी सिंधी अदबी बोर्ड तोड़े तालीमी इदारनि खां संदनि कारकर्दगी जो पुछाणो कनि। नसीर मिर्ज़ा पंहिंजे ख़िताब में साईं जीएम साहिब जे इल्म, अदब ऐं ॿोली जी तरक़ी तोड़े बचाव लाइ कयल ख़िदमतनि खे साराहियो। साॻे वक़्तु पाण डॉक्टर बलोच साहिब ऐं पीर अलीमुहम्मद राशिदी, शेख अयाज़ ऐं न्याज़ हुमायूनी सुमेत हैदरबख्श जतोई ऐं जीजी ज़रीना बलोच खे पिणु साराहियो। मीरपुर ख़ास में मेडिकल जी शागिर्दियाणी फ़हमीदा लगारी जी मुबैना ख़ुदकशीअ वारे वाक़े जी जांच शुरू कई वई आहे। जॾहिं त PMDC लाॻापियल मेडिकल कॉलेज खां शागिर्दियाणी जो रिकॉर्ड पिणु घुरी वरितो आहे। जॾहिं त हुकूमत खां पिणु इंक्वायरी रिपोर्ट तलब कई वई आहे। PMDC मूजिबि शागिर्दियाणियुनि खे हिरासत करण बाबति ज़ीरो टॉलरेंस पॉलिसी बरक़रार आहे। ॾोही साबित थियण ते फैकल्टी ऐं इदारे ख़िलाफ़ कार्रवाई कई वेंदी। काउंसिल जे सदर प्रोफेसर रिज़वान ताज ऐलान कयो त डिसिप्लिनरी कमेटी में कार्रवाई कई वेंदी। शागिर्द सिधी रीति हिरासमेंट कमेटी में शिकायतूं दाख़िल कराए सघनि था। हुन चयो त महफ़ूज़ तालीमी माहौल फ़राहम न करणु ज़ाब्तनि जी भञकड़ी आहे। शागिर्दनि खे हिरासत करण, धमकाइण या बदसलूकी करण ते सख़्त कार्रवाई थींदी। शागिर्दनि जी सलामती ऐं ज़हनी सिहत पहिरीं तरजीह आहे। समूरनि मेडिकल ऐं डिजिटल कॉलेजनि में एंटी हिरासमेंट कमेटियूं लाज़मी करार ॾिनियूं वियूं हुयूं। वाज़ह रहे त मीरपुर ख़ास जी ख़ानगी मेडिकल कॉलेज में 3 साल जी शागिर्दियाणी फ़हमीदा लगारी पंहिंजो पाण खे गोली हणी ज़िंदगी जो अंत आंदो हो। शागिर्दियाणी जे खून सां इंसाफ़ लाइ एहतिजाज जो सिलसिलो पिणु जारी आहे। शागिर्दियाणी फ़हमीदा लगारी जे वारसनि पारां एहतिजाज कयो वियो। मीरपुर ख़ास टूल प्लाज़ा ते एहतिजाजी मुज़ाहिरो करे धरणो हणी नारेबाज़ी कई वई। धरणे में हैदराबाद खां आयल वुमेन एक्शन फोरम जी अमर सिंधु, इरफाना मला ऐं हसीन मुसरत पिणु शिरकत कई। धरणो ख़त्म कराइण लाइ मीरपुर ख़ास पुलिस जो हिकु वॾो अंग धरणे वारी जाइ ते पहुतो, पर वारसनि उन मौक़े ते नारेबाज़ी करे जवाबदार गिरफ़्तार थियण ताईं धरणो ख़त्म करण खां इनकार करे छॾियो। उन मौक़े ते ॻाल्हाईंदे फ़हमीदा जी अमड़ चयो त मुंहिंजी धीअ खसिजी वई आहे। हुन चयो त आउं चाहियां थी त कंहिं ॿी न्याणी सां अहिड़ो वाक़ियो पेश न अचे, कंहिंजो घर न उजड़े ऐं न्याणियुनि खे हिरासत कंदड़नि खे कानून जे कटहरे में आंदो वञे। हुन चयो त मूंखे शौक़ु नाहे त आउं तॾो छॾे रोड ते धरणो हणी वेहां, पर पुलिस जी रिवायती सुस्ती मूंखे मजबूर कयो आहे त एहतिजाज करियां। जीअं जवाबदार गिरफ़्तार थियनि, पर पुलिस निशानदही ऐं FIR बावजूदि अञा ताईं जवाबदारनि खे गिरफ़्तार नाहे करे सघी। हथ सां उन्हनि खे यूनिवर्सिटी मां भॼायो वियो आहे। उन मौक़े ते शागिर्दियाणियुनि ॻाल्हाईंदे चयो त अच्छा, मुंहिंजो चवणु सिर्फ़ु इहो आहे त असीं इस्लामी मुल्क में रहंदा आहियूं। तव्हांखे ख़बर आहे न, इस्लामी मुल्क में रहंदा आहियूं त असांजो आख़िरी नबी हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन आख़िरी पंहिंजे ख़ुतबे में चयो हो त औरतुनि जे मामले सां डिॼो।
तव्हांखे ख़बर हूंदी, अगरि पढ़ियल लिखियल आवाम हूंदी त उन्हनि खे ख़बर हूंदी। अॼु असीं मतिलबु जेके उहे औरतूं आहियूं जेके पढ़ी लिखी माशाल्लाह सां टीचर्स बि आहिनि असांजूं, लेकिन असीं हिकिड़े पर्दे जे दायरे में हमेशह खां रहंदा आहियूं। असांखे छो एतिरो मजबूर कयो आहे त असीं हिते रोडनि में आया आहियूं? इहो ज़ुल्म आहे। छो असांखे असांजे भाइरनि समेत असांखे छो एतिरो मजबूर कयो? असीं छो आया आहियूं रोडनि ते? असांखे इंसाफ़ खपे। असीं हुन इंसाफ़ जे करे आया आहियूं। इंसाफ़ ॾियणो आहे न, असीं तॾहिं निकिता आहियूं। हुन नंढड़ी खे असांखे इंसाफ़ खपे ऐं असांखे इंसाफ़ ॾियारो। मतिलबु असां कल्ह बि धरना कया, पोइ असांजी FIR कटी वई। हाणे कार्रवाई जे लाइ असीं अॼु वरी औरतूं निकिरियूं आहियूं, पोइ असांजी कार्रवाई निकिरे। सो महिरबानी करे इस्लामी उहो त इन्वेस्टिगेशन थींदी, उहा उन्हनि खे ई ख़बर आहे। पर असांखे इहा ख़बर आहे की असांजो ॿारु वियो आहे जेको बेगुनाह, जेका वीचारी पढ़णु वई। असां हाणे असीं कीअं पढ़ायूं ॿारनि खे? असां छा कयूं? तव्हां ॿुधायो। असां त ॾिजी विया आहियूं। असां सोचूं था त हाणे बसि छॾी ॾियूं, ॿारनि खे विहारे छॾियूं। छा कयूं? बसि इंसाफ़ ॾियो असांखे, ॿियो कुझु न आहे। बाहर निकालो उनको, कहाँ छुपा के रखा है? इंसाफ चाहिए, बस इंसाफ चाहिए। बहुत अच्छी थी, टॉपर पोजीशन होल्डर थी। पढ़ने का शौक था, दुनिया ने उसे पढ़ने नहीं दिया, दरिंदों ने उसे पढ़ने नहीं दिया। उसे बहुत ज्यादा शौक था। आप लोग उसके स्कूल्स में, कॉलेज में, जहाँ पे जाके पूछेंगे कि कितनी अच्छी स्टूडेंट थी, कितनी ब्रिलियंट स्टूडेंट थी, पोजीशन होल्डर थी। लेकिन यूनिवर्सिटी वालों ने उससे बस वो भी हक छीन लिया कि वो बेचारी पढ़ ना सके। 2 साल से वो पोजीशन होल्डर थी। 3rd ईयर में आके उन्होंने ऐसा किया कि वो बेचारी बस कब्र में जाके गिर पाई। लेकिन किसी ने साथ नहीं दिया उसका, ना किसी स्टूडेंट ने दिया, ना किसी टीचर ने दिया। 6 महीने पहले उसने कंप्लेन की थी कि मेरे साथ ये हो रहा है, लेकिन किसी ने कोई बात नहीं सुनी उनकी। क्यों नहीं सुनी? उस वक्त तो सुन, अगर उस वक्त वो लोग कुछ कर लेते तो आज इतना बड़ा वो ना होता, तो हमारी बच्ची हमारे साथ होती ना। इनको चाहिए, अब आप लोगों को चाहिए, हम आप लोगों से गुजारिश करते हैं, आप लोग जाए वहाँ पे, उनके घरों में जाए। अगर वो लोग सही इंटरव्यू नहीं दे रहे, उनके घरों में जाए, सरजी के घर में जाए, टीचर्स के घरों में जाए, सबके पास जाए, जाके हमारी फहमीदा के लिए इंसाफ मांगे, उनका इंटरव्यू ले। और हमें उम्मीद है आप लोगों से, आप हमारे लिए ये सब करेंगे। तो मेरी आप लोगों से, मीडिया वालों से बहुत ज्यादा शुक्रगुजार है हम सब लोग कि आप लोगों ने हमारे साथ इतना कोऑपरेट किया है। लेकिन हमें ये बात करनी है आप लोगों से कि हमसे तो आप लोग इंटरव्यू ले, हम हर वक्त तैयार हैं आप लोगों को इंटरव्यू देने के लिए। लेकिन आप लोग जाके मोहम्मद मेडिकल में भी वहाँ के रेंडमली स्टूडेंट से जाके ले, एक मतलब आप लोग देखो वहाँ पे VC जिनको बिठा रहे हैं 3 बच्चों को, उन्हीं से क्यों ले रहे हैं? जाके रैंडमली लेना, ताकि उनको पता चले। सारे स्टूडेंट्स जो ऐसे नहीं बोलेंगे, कुछ स्टूडेंट ऐसे भी होंगे जो सच बताएंगे। और हमारे पास सब आ रहे हैं, उनके पास क्यों नहीं जा रहे? हमें ये कहना है कि उनके पास भी लोग जाएं और उनके घरों में जाएं। VC साहब के घर पे क्यों नहीं जा रहे? हमारे घरों में तो हर मीडिया वाला आ रहे हैं, हम उनको दे रहे हैं, उनके साथ कोऑपरेट कर रहे हैं। लेकिन हम ये चाहते हैं कि वहाँ पे भी जाओ आप लोग, मोहम्मद मेडिकल में स्टूडेंट से इंटरव्यू लो, टीचर से लो, और रैंडमली लेना चाहिए। और वहाँ पे वो VC साहब के ऑफिस में नहीं लेना चाहिए, रैंडमली जाओ और सबसे लो। और यहाँ पे स्टूडेंट्स कह रहे हैं कि सर रजी हमें कहते थे कि जब चाहे आप लोग आके हमें मेरे पास कंप्लेन कर सकते हो। मुझे ये बताएं, मैं खुद यूनिवर्सिटी की स्टूडेंट हूँ, कोई वाइस चांसलर आता है हफ्ते में? कितनी दफा आता है? 1 दिन आता होगा ना। और 1 दिन में भी वो मीटिंग्स में ऐसे बिजी होता है कि स्टूडेंट्स के लिए टाइम नहीं होता उनके पास। तो मतलब ऐसे कैसे स्टूडेंट जाके शिकायत करेंगे? ऐसा कुछ भी नहीं होता। और उसके अलावा हमें ये कहना है कि जाके आप लोग उनके, हमारी फहमीदा की ये ख्वाहिश थी कि हमारे लिए इंसाफ लड़ा जाए, हमारे अब आगे और एक और फहमीदा ना आए और लाशें ना गिरे यहाँ पे। तो हमें बस यही चाहिए कि फहमीदा को इंसाफ दो, कातिलों को पकड़ो। फहमीदा जी पुफी आहियां ऐं खुद टीचर आहियां। वो मूंसां तमामु घणो अटैच हुई, त हर टाइम ते को मसलो थींदो हो मूंखे फ़ोन ते ॻाल्हाईंदी हुई, मूंसां मैसेज कंदी हुई। ऐं माइटनि में वेंदी हुअसि, हीअ चवंदी हुई पुफी ऐं पढ़ां, मेडिकल में पढ़े पोइ इंशाल्लाह ऐं चाइना वेंदसि। इन जी ख़्वाहिश इहा हुई त चाइना वेंदसि। मूंसां तमामु अटैच हुई। शागिर्दियाणी फहमीदा लगारी खे हिरासत कंदड़ जवाबदारनि जी गिरफ़्तारी लाइ मुख़्तलिफ़ शहरनि में एहतिजाजी मुज़ाहिरा पिणु कया विया। टंडे बागे में नेशनल स्टूडेंट्स फेडरेशन पारां पिणु एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। एहतिजाजी मुज़ाहिरे जी अॻुवाणी वकार जत, गुलशाद उमराणी, सजाद शाह, फाज़िल रशीद, ज़रियाब शाह, जुमन शाह ऐं ॿिया करे रहिया हुआ। उन मौक़े ते अॻुवाण चयो त सिंध जे तालीमी इदारनि अंदरि नियाणियुनि खे मुसलसल हिरासत कयो पियो वञे, जॾहिं त तालीम दुश्मन माफ़िया इदारनि अंदरि वेही शागिर्दनि ख़ासि तौरु नियाणियुनि लाइ रुकावटूं पैदा करे रही आहे, जंहिं सबबु अहिड़ा अफ़सोसनाक वाक़िया जनम वठनि था। हुननि वधीक चयो त शागिर्दनि खे मार्कुनि, एडमिशन फीसनि ऐं ॿियनि मामलनि में ब्लैकमेल करे ज़हनी दबाव में रखियो वञे थो, जेको इंतिहाई गणती जोॻो अमल आहे। जामशोरे में सिंध यूनिवर्सिटीअ जे शागिर्दनि पिणु एहतिजाजी मुज़ाहिरो करे धरणो हंयो। सिंध आला जी साम्हूं इंडस हाईवे ते धरणो हणी रोड ब्लॉक करे
हिरासमेंट में मुलविस जवाबदारनि जी गिरफ़्तारी जो मुतालबो कयो वियो। जसाफ़ मेराण यूनिवर्सिटी तरफ़ां पिणु फ़हमीदा लगारी खे ख़ुदकशी ते मजबूर कंदड़ जवाबदारनि जी गिरफ़्तारी लाइ एहतिजाजी रैली कढी वई। उन मौक़े ते मुतालबो कयो वियो त फौरी तौर ते जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वञे। जसाफ़ पारां पिणु वाक़े जी मज़मत कंदे जवाबदारनि जी गिरफ़्तारी जो मुतालबो कयो वियो। पोरियत मज़ाहिमत तहरीक पारां पिणु वाक़े जी मज़मत कंदे जवाबदारनि ख़िलाफ़ सख़्त क़ानूनी कार्रवाई जो मुतालबो कयो वियो। पोरियत मज़ाहिमत तहरीक जे अॻुवाण मसरूर शाह ऐं कामरेड निसार लगारी चयो आहे त फ़हमीदा लगारी जे वारसनि पारां जवाबदार ॼाणायल उस्ताद आबिद लगारी ऐं ॿियनि खे फौरी तौर गिरफ़्तार करे उन्हनि ख़िलाफ़ क़ानूनी कार्रवाई कई वञे। शागिर्दियाणी फ़हमीदा लगारी जे खून सां इंसाफ़ कयो वञे त जीअं अहिड़ा वाक़िआ रुकिजी सघनि। अमेरिका ऐं इसराइल जी ईरान सां हलंदड़ जंग जे नबेरे बाबति रथियल ॻाल्हियुनि लाइ ईरान जो वफ़द पाकिस्तान पहुची वियो आहे, जॾहिं त वफ़द अमेरिका सां ॻाल्हियुनि खां अॻु शर्त पिणु रखियो आहे। ईरान पारां रखियल शर्त में चयो वियो आहे त फौरी तौर ते ॻाल्हियुनि खां अॻु लिबनान ते हमला बंदि कया वञनि। लिबनान में फौरी तौर जंग बंदी कई वञे। ईरान जा मंजमद कयल $अरबें जा असासा बहाल कया वञनि। ॿिए पासे सदर ट्रंप चयो आहे त इस्लामाबाद ॻाल्हियुनि मां वॾियूं उमेदूं आहिनि। मुआइदो न थियो त ॾाढो ख़राबु थींदो। ईरान सां जारी छिकताण जे ख़ात्मे लाइ ॻाल्हियूं हाकारी रुख में वञी सघनि थियूं। ईरान जा अॻुवान अवामी बयाननि उबतड़ ॻाल्हियुनि में वधीक लचक ॾेखारीनि था। मुआइदो न थियो त सूरतहाल वधीक संगीन थी सघे थी। इसराइल खे लिबनान में पंहिंजा हमला घटाइण जो चयो आहे त जीअं ॻाल्हियुनि लाइ मुनासिब माहौल ठही सघे। शहीद नज़ीर अब्बासी जी सालगिरह पिणु मल्हाई वई। सिंध जे बहादुर सियासतदान शागिर्द अॻुवान शहीद नज़ीर अब्बासी जी सालगिरह जे मौक़े ते सिंध हारी कमेटी तरफ़ां हैदराबाद में तक़रीब मुनक़िद कई वई, जंहिंखे ख़िताब कंदे सिंध हारी कमेटीअ जे मरकज़ी सदर कामरेड समर हैदर जतोई चयो त कामरेड शहीद नज़ीर अब्बासी बहादुर सचो अॻुवान हो, जंहिं पोरियतनि मज़दूरनि हारियुनि शागिर्दनि जे हक़नि समेत अवाम जे बुनियादी मसइलनि खे हल कराइण लाइ ऐं मुल्क में जमहूरियत जी बहाली लाइ सचाई सां जदोजहद कंदे शहादत हासिल कई। आमरियत जे ज़ालिमनि शहीद नज़ीर अब्बासी मथां टार्चर सेलनि में तशदुद करे खेसि शहीद करे छॾियो। शहीद नज़ीर अब्बासी इनकलाबी अॻुवान हो, जंहिं अवाम ख़ातिर पंहिंजी जान कुर्बान कई ऐं हमेशह लाइ अमर थी वियो। अवामी वर्कर्स पार्टी पारां लालू रैंक में पिणु कामरेड शहीद नज़ीर अब्बासी जी सालगिरह जो केक काटियो वियो। उन मौक़े ते अवामी वर्कर्स पार्टी सिंध जे डिप्टी सेक्रेटरी कामरेड मिठल बलोच ख़िताब कंदे कामरेड नज़ीर अब्बासी खे भेटा पेश कई। मोरो सान्हे जे बेगुनाह क़ैद कयल क़ैदियुनि जी आज़ादी लाइ वारसनि, ॿारनि ऐं नियाणियुनि समेत शागिर्दियाणियुनि, अमड़ियुनि ऐं वञनि पीरसनि, वालदेन तोड़े सियासी समाजी अॻुवाननि काल्ह 27 ॾींहं बि प्रेस क्लब साम्हूं एहतिजाजी मुज़ाहिरो करे धरणो हयो। राति देर ताईं एहतिजाज जारी रखियो वियो। ॿिनि भाइर क़ैदियुनि समद भट्टी ऐं अकरम भट्टी जो वालिद बीमार थी पियो आहे, जेको बीमारी वारी हालत में बि पाण खणाए पहुतो। मोहम्मद रमज़ान भट्टी तबियत बहितर न हुजण बावजूदि एहतिजाज में शरीक थी पंहिंजे पुटनि जी आज़ादी जो मुतालबो कयो। उन मौक़े ते वारसनि अफ़साना सिंधु, आरज़ू लगारी, सुहाना सिंधु, राशिद सिंधिया, कुबरान लगारी ऐं ॿियनि चयो त 11 महीननि खां बेगुनाह कूड़नि केसनि में क़ैद 60 हारी पुहरित मज़दूर, उस्ताद ऐं शागिर्द तोड़े दुकानदार क़ैद बणियल आहिनि, जिन जे मथां दहशतगर्दी जा कूड़ा केस दाख़िल कया विया। सिंध हुकूमत केस बि हलाइण नथी चाहे। 11 महीननि खां बेगुनाह क़ैद थियल माण्हुनि जा केस नथा हलनि, न वरी ज़मानत थी सघी आहे। हुननि चयो त असांजे ॿिनि नौजवाननि इरफान लगारी ऐं ज़ाहिद लगारी खे गोलियूं हणी शहीद कयो वियो। लगारी बिरादरी जा घर ऐं दुकान डाहे पट कया विया। उन्हनि खां सिहत, रोज़गार ऐं तालीम जो हक़ त खसियो वियो आहे। ईअं लॻे थो ॼण त उन्हनि खां जीअण जो हक़ बि खसियो वियो आहे।
हुननि मुतालबो कयो त फौरी तौर ते बेगुनाह असीर बणियल माण्हुनि जा केस हलाया वञनि ऐं उन्हनि जी आज़ादी लाइ क़दम खयां वञनि। तेल ऐं आम वाहिपे जे शयुनि जा अघ वधण ख़िलाफ़ सिंधवासी सरापा एहतजाज बणियल आहिनि। मुख़्तलिफ़ शहरनि में एहतजाजी मुज़ाहिरा कया पिया वञनि। काल्ह बि मुख़्तलिफ़ शहरनि में एहतजाजी मुज़ाहिरनि जो सिलसिलो जारी रखियो वियो, जॾहिं त हैदराबाद में वकीलनि नेशनल हाईवे ते हयल धरणो जारी रखियो। अवामी वर्कर्स पार्टी ज़िले लाड़काणे पारां पिणु महांगाई ऐं अवाम दुश्मन मुआशी पॉलिसियुनि ख़िलाफ़ मार्च कयो वियो। मार्च में कारकुननि जे वॾे अंग शिरकत कई, जिन जे हथनि में झंडा ऐं प्ले कार्ड हुआ। जनाह बाग चौक खां प्रेस क्लब ताईं महांगाई, IMF, अवाम दुश्मन हुक्मराननि ऐं साम्राज्यनि ख़िलाफ़ मार्च कयो वियो, जंहिंजी अॻुवाणी कमाल जबलात, सजाद गाॾही, कदीर कांधड़ो, ख़ान गफ़ार ख़ान, हुसैन शाह, कामरेड बख़्तावर कमाल, हुमैरा सजाद ऐं ॿिया करे रहिया हुआ। उन मौक़े ते अॻुवाणनि चयो त अवाम दुश्मन मुआशी पॉलिसियूं रद्द करियूं था। एटमी मुल्क जा हुक्मरान हर रोज़ ग़रीब अवाम मथां महांगाई जहिड़ा बम किराए रहिया आहिनि। आलमी मार्केट तोड़े जंगी हालतुनि खे मुंहुं ॾींदड़ मुल्कनि मंझि बि एतिरियूं पेट्रोलियम मसनूआत जूं क़ीमतूं नाहिनि वधियूं जेतिरियूं मुल्की हुक्मराननि लेविज़ हणी वधाए छॾियूं आहिनि। मुल्की तारीख़ में कॾहिं बि एतिरा पेट्रोल ऐं डीज़ल जा अघ नाहिनि वधिया जेतिरा जंग जो गैर ज़रूरी सबबु ॼाणाए हुक्मराननि वधाया आहिनि। तेल जी चाली खां वधीक सैकड़ो वधायल अघनि सबबु महांगाई वधी वई आहे। मुल्क जो ग़रीब अवाम हुई ॿिनि वेलनि जी मानी लाइ परेशान आहे, वेतर परेशान थी वियो आहे। अवामी तहरीक जे मरकज़ी सॾ ते सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में अमरीका ऐं इसराइल जी जारियत, ईरान ऐं लिबनान मथां मढ़ियल जंग, पेट्रोल ऐं डीज़ल जे अघनि में हथरादोवाद, महांगाई ऐं कणक जे अघ किराइण ख़िलाफ़ एहतजाजी रैलियूं कढी मुज़ाहिरा कया विया। वारह बरसां ॻोठ शेरमुहम्मद आरिजा में निकितल एहतजाजी रैली खे ख़िताब कंदे सिंध हारी तहरीक जे मरकज़ी सदर कामरेड ग़ुलाम मुस्तफ़ा चांडियो, इरफान मनान, कामरेड अलीगुल चांडियो, नबी बख्श आरिजो, अब्दुल नबी बिरोही, अब्दुल सत्तार बुरड़ो ऐं ॿियनि चयो त फौरी तौर ते आम वाहिपे जे शयुनि जा अघ घटाया वञनि। नसीराबाद भरिसां ॻोठ मिठल ख़ान चांडिये में कामरेड मोहम्मद रफ़ी लगारी, फ़कीर बख़्तियार चांडियो, सूरज रफ़ी ऐं ॿिनि जी अॻुवाणी में एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। झंपीर बाईपास चौक ते पिणु अवामी तहरीक पारां एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो, जंहिंजी अॻुवाणी शाहमुंद चांग, अनवर पालारी, सद्दाम चांग, रहमान चांग, हारून पालारी ऐं ॿियनि कई। ठठे जे बघाण शहर में पिणु अवामी तहरीक पारां एहतजाजी रैली कढी वई, जंहिंमें रज़ाक चांडियो, असलम समो, बिलावल लाशारी, इदरीस पलिजो, माशूक उनड़, हनीफ़ जानियारो ऐं ॿिया शरीक थिया। शाहपुर चाकर में पिणु अवामी तहरीक ऐं सिंधियाणी तहरीक पारां एहतजाजी रैली कढी वई, जंहिंजी अॻुवाणी सतार रिंद, अताउल्ला उनड़, मरियम उनड़, राणे कुंढाणी ऐं ॿियनि कई। एहतजाजनि में अॻुवाणनि गरियल तौरु मुतालबो कयो त पेट्रोलियम शयुनि जे अघनि में कयल वाध फौरी तौरु वापसि वरिती वञे। चूहड़ जमाली में STP पारां महांगाई, बेरोज़गारी ऐं सिहत जूं बुनियादी सहूलियतूं न मिलण ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो कयो। उन मौक़े ते मंज़ूर मंगी, शरीफ़ कलमती ऐं ॿियनि ख़िताब कंदे चयो त ॾींहों ॾींहुं वधंदड़ महांगाई अवाम जो साह सुकाए छॾियो आहे, जॾहिं त रोज़गार न हुजण जे करे इलाइक़े वासी ॾुखियाईनि जो शिकार आहिनि। हुननि मुतालबो कयो त मिसकीन माण्हुनि लाइ रोज़गार जा दरवाज़ा खोलिया वञनि। कंदकोट में पिणु महांगाई ऐं मिलावटी खीर जे विकिरे ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। धरती धणी तहरीक जे सॾ ते हबीबुल्ला सब्ज़ोई ऐं ॿिनि जी अॻुवाणी में एहतजाजी मुज़ाहिरो करे सख़्त नारेबाज़ी कई वई। बाडह में पिणु तेल ऐं गैस जे अघनि में ॻाटे टोड़ वाध ख़िलाफ़ समाजी रज़ाकार तहरीक पारां एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो, जंहिंजी अॻुवाणी कामरेड मुनवर अली नूनारी ऐं सारंग अमर करे रहिया हुआ। उन मौक़े ते अॻुवाण चयो त मुल्क में वधंदड़ महांगाई जो बुनियादी सबबु वफ़ाक़ी हुकूमत जूं ग़लति पॉलिसियूं आहिनि। अवाम मथां इज़ाफ़ी बार विधो वियो आहे। डीज़ल जा अघ घटायो जे उनवान हेठि इब्राहिम हैदरी में मुहाणनि एहतजाजी रैली कढी रिलीफ पैकेज ॾियण जो मुतालबो कयो।
एहतजाज में पाकिस्तान फिशर फोक फोरम जी चेयरपर्सन फातिमा मजीद फोरम जे ॿिनि निमेदनि ऐं मुहाणनि वॾे अंग में शिरकत कई। दादू में पिणु आबादगार फोरम पारां तेल जे अघनि में वाध ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो कयो। एहतजाजी मुज़ाहिरे जी अॻुवाणी इमाम बख्श पहवर, अब्दुल हमीद पहवर, बशारत लगारी, उस्मान लगारी ऐं ॿिया करे रहिया हुआ। हैदराबाद में वकीलनि पारां पिणु एहतजाजी धरणो जारी रखियो वियो। वकीलनि काल्ह ॿिए ॾींहुं बि वाधू वाह वटि नेशनल हाईवे ते एहतजाजी धरणो जारी रखियो। उन मौक़े ते वकीलनि जो चवणु हो त जेकॾहिं पेट्रोल जा अघ न घटाया विया त असां एहतजाजी तहरीक खे ॿियनि शहरनि ताईं बि पहुचाईंदासीं। हुननि चयो त जेकॾहिं ज़रूरत पई त बबरलो वारे हंध ते पिणु एहतजाजी धरणो हणंदासीं। उन मौक़े ते नौजवान वकील ऐं सियासी कारकुन कबीर भील ॻाल्हाईंदे चयो त फौजियुनि जा प्रोटोकॉल्स घटि करियो, जनरलनि जा प्रोटोकॉल्स घटि करियो, ऑफिसरनि जा प्रोटोकॉल्स घटि करियो, मिनिस्टरनि जा प्रोटोकॉल्स घटि करियो। MNA MPS जेके हलनि पिया, जेका 15 गाॾियूं खणी पुलिस जूं गाॾियूं खणी उन जा प्रोटोकॉल्स घटि करियो। आम माण्हू कहिड़ो ॾोह कयो आहे। आलमी सूरताल छा आहे पाण ख़बर आहे, पर ही मुल्क ख़ासि तौर ते असांजो मुल्क पाकिस्तान जॾहिं बि मुल्क ते बहरान ईंदो आहे त उन में ही आवाम खे रिलीफ कोन ॾींदो आहे। तव्हां ॾिठो हूंदो माज़ीअ में हू चवंदा आहिनि त जंहिंजा ॾंद ॻणबा आहिनि उनखां उमिरि कोन पुछबी आहे। पाकिस्तान जी समूरी माज़ी जी तारीख़ असांजे अखियुनि अॻियां आहे। असां उनखे पढ़ी वेठा आहियूं, असीं उनखे अखियुनि सां ॾिसी वेठा आहियूं। ॿोॾ जी सूरताल हुई, माण्हू हुते पाणी में तरिया पे। इन्हनि छा कयो, अरबे रुपया ॿाहिरि मुल्कनि खां वठी, आलमी इदारनि खां वठी पाण हड़प करे छॾिया। अवाम खे रुपयो बि रिलीफ कोन मिलियो। अवाम रोडनि ते रुलंदो रहियो। कोरोना आयो, असांजा माण्हू मुआ पे उहे बेहाल बणिजी चुका हुआ। हुकुमरान अरबे रुपया फंडिंग आई ॿाहिरि खां, आलमी इदारनि खां, समूरा पंहिंजा बम हड़प करे विया। हींअर छा आहे, आलमी लेवल ते तेल जी किल्लत थी आहे। हा, असर पवंदा आहिनि आलमी लेवल ते, समूरनि मुल्कनि ते पिया आहिनि, पर ॿियनि मुल्कनि उनजो तमामु थोरो हिसो वधायो आहे। 5%, 10% तेल में वाध कई आहे। पर हिन मुल्क 80% तेल में वाध। ऐं वरी हराम पाई ॾिसो, असांजो आम माण्हू इन शइ खां अणवाक़ुफ़ आहे। हिकिड़ो अफ़गानी राइटर आहे, उन लिखियो आहे त इहे माण्हू तव्हां खां पंहिंजी सॼी मानी फुरींदा, उन खां पोइ हिकिड़ो टुकर तव्हांखे उछलाईंदा ऐं पोइ तव्हांखे चवंदा त हाणे इन टुकर इनखे खाओ, ख़ुशि थियो ऐं असांजो शुक्रियो अदा करियो। हिननि तेल खे वधाए ॿीणी चौणी क़ीमत ते 80 रुपया घटाए असांखे इहो चयो त तव्हां इहो महसूसु कयो ऐं असांजो शुक्रियो अदा करियो। टंडे अलहियार में ॻोठाणनि पारां पुलिस ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। ॻोठाणनि घरनि ते हमले ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो कयो। ॻोठ महरम अली सजराणी जे रवासियुनि मियादाद मजीदाणे ऐं ॿिनि जी अॻुवाणी में एहतजाजी मुज़ाहिरो करे इंसाफ़ जी घुर कई। गंबट में वधंदड़ बदअमनी ख़िलाफ़ क़ौम परस्तनि ऐं शहरियुनि पारां एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। एहतजाजी मुज़ाहिरे जी अॻुवाणी ज़ाकिर आलमाणी, ज़ाहिद शंबाणी, इम्तियाज़ अली ऐं ॿिया करे रहिया हुआ। उन मौक़े ते अॻुवाणनि चयो त बदअमनी चोट चढ़ियल आहे। शहरियुनि खां मोटरसाइकिलूं ऐं रोक रक़म फुर कई वञे थी। दाहिण बावजूदि का बि कार्रवाई नथी कई वञे, जंहिंजे करे परेशानियुनि जो शिकार आहियूं। काज़ी अहमद में मंगणहार फ़क़ीरनि घर ढाहिण ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो कयो। उन मौक़े ते मंगणहार बिरादरीअ सां तालुक़ु रखंदड़ माण्हुनि चयो त बासर ठेकेदार सालनि खां वेठड़नि खे घरनि मां बेदख़ल करे रहियो आहे। नोटिस वठी असांखे इंसाफ़ ॾियारियो वञे। फरीदाबाद में धामरावाह पुलिस ख़िलाफ़ फरीदाबाद जे टैक्सी ड्राइवरनि शफ़ीक़ अहमद डेरो, मोहम्मद हुसैन चांडियो, बाबर बिरोही ऐं ॿियनि जी अॻुवाणी में एहतजाजी मुज़ाहिरो कयो। उन मौक़े ते ड्राइवरनि चयो त धामरावाह पुलिस चौकी ते मौजूदु पुलिस अहलकार रिश्वत न ॾियण ते तंग करे रहिया आहिनि। असां एमरजेंसी में मरीज़ लाड़काणो खणी वेंदा आहियूं त धामरा चौकी पुलिस इंचार्ज ऐं सिपाही रिश्वत खां सवाइ नथा छॾनि। असांजे लाइ धामरा पुलिस आज़ार करे छॾियो आहे। हर टैक्सी कार रोके रिश्वत तलब कई वञे थी। हुननि मुतालबो कयो त धामरा वाह पुलिस चौकी ते मौजूदु अहलकारनि खे हटाए ईमानदार अहलकार मुक़ररु कया वञनि।
टंडो बागो जो बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जो सेंटर रिश्वत जो गढ़ बणिजी वियो। सर्वे लाइ ईंदड़ औरतुनि ऐं मर्दनि टंडो बागो रोड ते एहतजाजी धरणो हणी टायरनि खे बाहियूं ॾेई ट्रैफ़िक मुअतल करे छॾी। उन मौक़े ते मुज़ाहिरीन चयो त फ़ी औरत खां सर्वे लाइ 1000 रुपया रिश्वत वसूल कई वञे थी। पैसा न ॾींदड़ औरतुनि खे कतारनि में बीहारियो पियो वञे। असांजी केर बि दाद रसाई न पियो करे। आला इख़्तियारियूं हिन मामले जो नोटिस वठी मसइलो हल कराइनि। ॿी सूरत में एहतजाजी तहरीक खे वधायो वेंदो। पंगरियो भरिसां ॻोठ अलाह बचायो खोसो में उबाश नौजवाननि पारां चिंगची रक्षा में वॾे आवाज़ सां म्यूज़िक वॼाए शरारतूं करण ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। एहतजाजी मुज़ाहिरे जी अॻुवाणी अयाज़ खोसो ऐं ॿिया करे रहिया हुआ। उन मौक़े ते हुननि मुतालबो कयो त चिंगची रक्षा ड्राइवर नशे में औरतुनि ऐं ॿारनि खे तशदुद जो निशानो बणाइनि था ऐं तंग कनि था। हुननि मुतालबो कयो त फौरी तौर ते कार्रवाई कई वञे। बुलड़ी शाह करीम में ज़बूनहाल पुल जी मरमत न थियण ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। ॻोठ जानी मंगणहार जे रवासियुनि मुज़ाहिरो करे सख़्त नारेबाज़ी कई। एहतजाजी मुज़ाहिरे जी अॻुवाणी असगर मंगणहार, हाजी ख़लील अहमद ऐं ॿिया करे रहिया हुआ। उन मौक़े ते हुननि मुतालबो कयो त मीरा शाख रोड ते ज़बून थी वियल पुल जो तइमीराती कमु इल्तिवा जो शिकार आहे, जेको जल्द शुरू कराए मुकमिल करायो वञे। टंडो मोहम्मद ख़ान में मुलाज़िमनि जो एहतजाज। DRA अलाउंस जी अदम अदायगी ख़िलाफ़ नारेबाज़ी। फौरी तौर ते अलाउंस ॾियण जो मुतालबो। हीअ असीं अवां जी ख़िदमत में पेश करे रहिया हुआसीं ख़बरूं। हीअं ॿुधी रहिया आहियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन, सिंध जो क़ौमी आवाज़ वॉइस ऑफ सिंध लंडन वेब रेडियो ऐं TV चैनल, जेको गुज़िरियल 13 सालनि खां सिंध सां थींदड़ ज़्यादतियुनि ऐं नाइंसाफ़ियुनि ख़िलाफ़ सगारो आवाज़ बणिजी दुनिया जी कुंड कुड़िछ में पहुचे थो। सिंध तोड़े दुनिया जे मुल्कनि में सिंधियुनि सां थींदड़ ज़ुल्म ऐं जबर ख़िलाफ़ उथंदड़ आवाज़ खे बेबाकी सां नशर करे थो। वॉइस ऑफ सिंध लंडन कारोबारी न पर क़ौमी जदोजहद जो अहम मोर्चो आहे, जंहिंखे अवां जे माली सहकार जी सख़्तु ज़रूरत आहे। उन आवाज़ खे घर घर ऐं शहर शहर पहुचाइण लाइ पंहिंजो क़ौमी फ़र्ज़ु अदा कयो। चैनल जे लिंक खे लाइक ऐं सब्सक्राइब ज़रूरु कयो। बैनर ते ॾिनल फ़ोन नंबर या ईमेल वसीले असां सां राब्तो करे सघो था। इन ते प्रोग्राम जो वक़्तु पुॼाणी ते पहुचे थो। पंहिंजे मेज़बान हबीब लगारी खे ॾींदा इजाज़त। जॾहिं पेर तेॾहिं ख़ैरु। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन।